संगवारी हो, हम नदी आए हन, देखो तो नदी एक ठन काम में आए हन, मछरी धरे आए हन, जाल मन धर के। तो देखो हमर गांव के नदी में कहाँ कहाँ ठन चिंगरा मछरी रथे, झुइन झुइन में रथे, यानी कि जरी जरी, पेड़ के जरी निकल रथे, वही वही में रथे। और ओला देखो किसे काला साफ करत हे साड़ी, काली कि शादी नचई मा उंदवेदार रहिस, त ओकरे ले साफ करत हे ना रे। हाँ, तो संगवारी हो, चिंगरा झोले ले थोड़ा सा डरे डरे, काले कि जोंक ऊंक झटकथे, काबर कि मैं तो बड़ डरत हूँ। तो चलो देखथन कतेक सुघर झोले सकथन। किसे कहलाते? मैं हर नी डराव, लेकिन मैं डरत हूँ। काले कि बिछल बिछल रथे, एकदम लुद्दू, बिना हड्डी के। अरे, जल्दी कर, हाँ। तो काला साफ कर दे। तो संगवारी हो, मैं हर मछरी झोले जात हूँ। तो मछरी झोलत ले अतक तक वीडियो ला बंद करथन, मोबाइल उबाइल ला छोड़ के जाबो। संगवारी हो, तो फाइनली हम मछरी तो झोल डारन। तो मछरी ला देखाहूँ, एती देखो कतक एंजॉय करत हे लइका मन, I mean मछरी धोवत हे। तो चलो मैं देखाहूँ मछरी कतक झोल हन तेला पांच जाल में। तो संगवारी हो, देखो मछरी, ये दे पांच जाल के मछरी। के झन हन? पांच झन हन, पांच जाल झोल हन। ता संगवारी हो, मछरी हम डबल झोलेन, पांच जाल में अतेक मिलिस त जबर मिलिस। तो संगवारी हो, मछरी ला तो देखिच डारो, कतेक झोलेन तेला हम। ये दे देखो, अभी तो धोदारिन। संगवारी हो, थोड़ा सा मौसम भी खराब है, देख सकत हो। ये दे, पानी आने वाला है, थोड़ा थोड़ा गिरत है हल्का हल्का। तो वीडियो ला इहें तक समाप्त करथन, मिलथन अगले वीडियो में, तब तक बाय।